सभी श्रोता ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात कहूँ एक राजा साहब री, अने जादूगर री। तो किकर तो राजा साहब रे दरबार माथे एक जादूगर आवे और राजा साहब पूछे, ए जादूगर, थारे में कई कला है? तो किकर बिने कला राजा साहब ने बतावे, कई बात बणे जिनी बात कहूँ, बहुत बढ़िया ज्ञान री बात है, धके धके देख्या जाओ जिनी बात कहूँ, हमें मैं बात हरू करूँ। तो बू एक शहर हो, एक शहर बू, उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे। प्रजा पालनिया, पराया दुख काटनिया। काटनिया, सब रे दुख। तो राजा साहब बू एक दिन कचेड़ी जुड़ेड़ी। तो जितो कितो मानखो घणो ही राजा साहब कने आवतो बू। आवतो हो। तो बू मानखो बैठो देख्यो, बैठो सेठ साहूकार पूरा शहर रा बैठा। हाँ। बठे एक जादूगर आय। आई गयो है। संतरी मंत्री हाली बालदी घणा ही बैठा। हाँ। जादूगर आया न राजा साहब ने कई बैठा बैठा ने जी कियो रे जादूगर, थारे कने कई कला है? कला कई है? तो वो जादूगर आगे ही हाँ नमी है। हाँ। आपां ने ठा ईज है। ठा है। जादूगर कई बणाई दे। हाँ। कबूतरो बणाई दे, मानखा रो, सरप बणाई दे। बणाई दे, रुपया बणाई दे। रुपया बणाई दे। रुपया बणाई दे। के जको बणाई देवे। तो वो जादूगर पहले ही जादूगर नमी जादूगर जको पहला वाला जादूगर ने कियो कि भाई थारे कने कई कला है? तो जादूगर बोलियो, राजन, आप थे कहता हो जी कोई कला कर दो। जो कोई मैं कला करे। थे कहता हो तो थारे आसन माथे मैं बिराज सकूं। ओहो। मैं राजा बन सकूं और थाने जादूगर बणाय देऊं। तो कियो नी, नी, थारे कने इतनी कला कोनी। कोनी। तो कियो राजन देख्या जाओ। जाओ तो बता भाई। हाँ। तो बू तो हाथ माथ मंत्र पढ़िया, ओहो। जादू री छड़ी फेरी माथा कर, वाह। छड़ी फेरते ही राजा साहब तो जादूगर बणे गया है। जादूगर बू राजा साहब रे आसन माथे बिराज। अने राजा साहब रे मन में आई, हे भला भगवान, जे वो आपां ने पाछा राजा नी बणाया तो? तो की करे? की करे, वो राज करी। हाँ। हमें राजा साहब बू विने जादूगर ने एक हिरको देखे, देखे। के वास्तव में म्हारो रूप अने म्हारे आसन माथे बिराजी, कोई लोग दुनिया नी कह सके के ए राजा है को जादूगर है। तो बू राजा साहब रे टेंशन बड़ी तो बाईज। बड़ी है। राजा साहब ऊबा हो अने कियो सोई गुना माफ है, वास्ता माई थारी कला थारे कने ईज राख। अने थू मने हटके बणा पाछो, म्हारे आसन माथे बिराज मने। मने आसन माथे बाण। हाँ। है के मने हटके पाछो राजा बणा। हाँ। तो कियो, क्यों डरो राजा साहब, मैं तो थाने कला बताई हूँ। बताई हूँ, थे को नी जाणे जणे बताई हूँ। थे को नी जाणे जणे बताई हूँ। हाँ। तो कियो, नी, नी, मने म्हारे पाछा राजा बणा जकी बात कर। हाँ। तो बू ने फट देणी वो तो आपरी जादू री छड़ी फेरी। अने आप पाछो जादूगर बण गयो है। राजा साहब पाछा आसन माथे बिराजगा। बिराजगा। राजा साहब कियो, वास्तव में थने धन्यवाद। हे। बू चार मोरां झिलाय देऊं के। हाँ। एड़ी तो मैं देखी कोनी कला कदी। हाँ। तो बू राजा साहब छोटक्यो भाई देख के। देख के है। तो आधो राज बू छोटक्या भाई ने दियोड़ो राखता। राखता। किकर आप कठी गांव गोत्र जाता नी। हाँ। जण भाई ने काई कहता। हाँ। कि भाई प्रजा संभालजे। संभालजे। अने मानखा री देखभाल करजे। हाँ। मैं एक दिन आऊं, दो दिन आऊं। आ सकूं। तो बू बिन आधो राज भाई ने करवाड़ता। करवाड़ता। पण भाई रे माई देखो इतो जहर बापरियो नी पूछनी। बात है। भाई मन में होच्यो रे भला भगवान, ओ जादूगर इतो। हाँ, हाँ। म्हारा भाई ने तो बणाई दियो जादूगर। बणाई दियो। अने आप सिंह बठे आसन माथे बिराज। तो बू बिने जादूगर ने चार मोहर दीवी नी। हाँ। तो बे रवाने रिया। जादूगर रवाने वे राजी वेगो रे भला भला भगवान न्याल वेगा, आपां रे तो हात पीढ़ी रो धन आय। आई गो है। हमें आपां तो पाछा। हालो। आपां रे घरे हालो पाछा। हाँ। तो बू राजा साहब रो भाई काई कियो के भाई यूं किकर हीक देऊं थाने? ओहो। है के यूं किकर मेलूं? हाँ। के जणा, के भाई थारे खन्ने झोली झंडा है नी, ए मने दे दे। दे दे। जको मैं तो घोड़े सवार होयोड़ो बेऊं। हाँ। अने थू पाळो पाळ होरो। दे। तो बिन लई ने काई ठा के धोळो धोळो दूध जाणे बू जादूगर। जाणियो है। बो लई केन जाणे। हाँ। हमें बू एक दो मंत्री हाथे। हाथे। अने हाली बालदी चार पांच बाण हाथे। बेवे। बेवे बे आप घोड़ा लियोड़ा। हाँ। राजा साहब घोड़े सवार होयोड़ा। हाँ। हमें बे तो हमें राजा रा कंवर, राजा साहब बाजे बू। हाँ, बाजे। हमें बू जाता जाता बे भाकर दिखी ने मुंडो घेर लियो। घोड़ा रो। हाँ। तो वो जादूगर बोलियो रे भाई, म्हारे हमें झोली झंडा दे दो। दे दो, झूठा दिन जावे। थे थारे पाछा जाओ, म्हारी मेकळी दे दो। हाँ। थे अड़ने क्यों? जाओ। अरे नी, नी, आपां भ्रमण करन आवां के। नी, नी, आपां घूमने हालां। हाँ। एने थू तो नी जणी शहर में पूरा में फिरतो। फिरतो। हाल थने घुमान लाऊं। तो बू भोले भाले बो जातो रियो हाथे। बो जादूगर गियो न बू सीधो बो तो भाकरिया री पहाड़ी में लेन जातो रियो है। सीधो भाकरिया री पहाड़ी में लेगा बू। हाँ। एन हमें बू उठे जान हेठो उतर, राजा साहब तो केवे, हाँ। बिन भाई, राजा रो भाई केवे। हाँ। के मने थारी कला हिका। हिका मने। है के थार जादू री कला तू जाणे नी। हाँ सा। आ कला मने हिकाई दे। तो कियो के मैं 12 साल ताई मैं गुरुजी रे भेळो रियो। रियो हूँ। दोरी घणी मैं कला हिकी। हिकी हूँ। मारा गुरुजी मने ना दियोड़ो। ना दियोड़ो, मैं तने हिकाऊं कोनी। वाह। के नी हिकाई तो थने हिकावणी ज पड़ी। ने थने मैं मार देऊं। हो। तो मार दे, काट दे, बाढ़ दे, पण थने मैं हिकाऊं कोनी। कोनी। कोनी हिकाऊं के। हाँ। बू हाचो हठ करियो तो बो ई ज करियो है। राजा रो लड़को हठ करियोड़ो तो बू हठ छोड़े कोनी। मन में होच्यो रे, हमें काई करां के। हाँ। तो पूछ्यो के थारे आगे के लारे? ओहो। जादूगर ने कियो, थारे कुण है? हाँ। जण कियो भाई मारी लुगाई है जिको तो खत्म हैगी, मारी एकाएक लड़की है। है। तो कियो कठे रेवे? हाँ। वो बतावे कोनी जादूगर। तो वो बाने संतरी मंत्री हता नी, हाँ सा। जका ने कियो पतो लगान जाओ। जाओ। बिन लड़की ने अठे लाओ। लाओ। और नी बताई तो लड़की बताई। हाँ। नी मैं इने छोड़ूं कोनी। हमें बू बे जावे चारूं पांचूं घोड़ा लेन। हाँ सा। पूछता पूछता पतो लगावता ये कांकड़ रे माई बिनी ढाणी। ढाणी। उठे बू बा जादूगरी लड़की रेवे। रेवे। उठे जान पहुंचे गया है। उठे जान के भाई तू किन्नी है? हाँ। के मैं जादूगरी लड़की हूँ। लड़की हूँ। तो थारा पिताजी थने बुलाई के? ओहो। संकट रो कियो कोनी। हाँ। के थारा पिताजी बुलाई है। तो के मारा पिताजी मने काई के? हाँ। मारा पिताजी तो हेंग दिन रोज नी जावे के भाई। जावे, बुलावे तो कोनी। शहर में कदी मने बुलावणो कियो ही कोनी। हाँ, हाँ। बा मन में होच्यो रे, ओ न मती वो मारे पिताजी में कोई जाल है। जियो है। है के जाल है गो। हाँ। बा मन में होच्यो, बा जादू रा बू सरप बणाया। बणाया। बे जित्ता गया नी, हाँ। जका रे गला में सरप घाल घाल दिया है। हमें बे धूजे, बकरियों धूजे ज्यूं। हाँ। बा लड़की बोली के हाच हाच बोलो। बोलो। मारे पिताजी है कठे? हाँ। जे झूठ बोलो तो थाने सरप खाजी हमार जादू रा। जाई, हाँ सा। बे पांचों कियो रे, एक जादूगर ने मारता मारता आपां ने पांचां ने मार। मार दी, बर्तन नहीं। आपां तो टाबरों छेटी पड़ जावां। केड़ा काम करिया ने केड़ा राजा लड़का रो आपां केणो करियो। करियो। जे राजा साहब ने कह देता तो केड़ो हाँ, हाँ। ये तो हमें मौत घोड़े चढ़ी आय। आई जी है। जण कियो फटाफट बताओ नी, हमार हाप डसे थाने। हाँ, हाँ। जण कियो लड़की, बात केवां जणा थारा पिताजी संकट में आया है, पड़िया। बड़ा संकट में पड़िया है। अच्छा। भाकर पहाड़िया में। हाँ। एन बे सवाल नी बताई नी जादू रा। मार दे। तो वो राजा रो लड़को खत्म कर दे। तने बुलाई के। हाँ। हमें बू बात ऊभी ज्यूं भीर है। ऊभी ज्यूं भीर हुई, बू जावे, बे सरप तो पाछा हावट लिया बा। हाँ। हमें जावे भाकर री पहाड़ी मायने ने जित्ते बू बो धक्के काई करे जादूगर हेंग बताय दिया। बा कला बताई बिन राजा रे लड़का ने। हाँ। कियो भाई, एक इन मारे मेकली में ताबीत। ताबीत। है के वो ताबीत है, ओ तू पैरी नी, राजा बण जाई। थारा भाई है जो भिखारी बण जाई के। ओहो। जादूगर बण जाई थारा भाई तो। वाह। भिखारी बण है। जाई। तू राजा बण जाई। हाँ। है के तू राजा बण है। जाई। हगली कला इन ताबीत में है। ओहो। तो बू बो ताबीत पेरियो। हाँ। के हाच माच राजा बण। राजा बण गया। राजा बणिया न कियो, हमें थने काई ईमान देवां? देवां। किने कियो? जादूगर ने। हाँ। के तने ईमान देवां। नीचो शीश कर। हाँ। बू नागी तलवार काढ़ माथे उतार दियो। हमें यूं नी जाणे थने भाई जादूगर है, थने हिकाई दी हगला। हाँ। थने हेंग कला बताई दी। हमें क्यों माथे उतारी लाई रो? हाँ सा। पण वो लड़को जाणियो के कदी कदी मारे भाई ने के, कदी कदी भाई ने कह दे, हाँ। जण आपां री मौत घोड़े चढ़ी आय। आई है। तो वो अड़ने बा लड़की आई। आई है। अड़ने बिने जादूगर ने मार दियो। हमें जादूगर ने मारियो ने बा लड़की आई लारे। आई से। उड़ने आई ने वो राजा बणियोड़ो ने देखे लड़की ने। हाँ। बा लड़की कियो रे, ओ न मती ओ राजा मार पिताजी रो बध कर दिया है। पण छोड़ूं नी आने। कोनी छोड़ूं। जित्ते बू संतरी मंत्री ने काई कियो बे? हाँ। राजा लड़को। हाँ सा। राजा बणेड़ा कियो के इने बांध दे। देवो। इने बांधो ने म्हारे भाई ने लावो जकी बात करो। करो सा। हटके। हाँ। तो बीं लड़की ने बू धकले पाड़ बांध ने आय। भाकरी पाड़े रे मांय बांध दी लाण ने। वाह। हमें बू बीने राजा साहब ने लावणे जावे। जावे है। राजा साहब उठे आसण माथे बैठा जको बू भिखेरी है जूं हेगा। हाँ। कीकर रिया के जादू। जादू। हमें बू राजा साहब उठे लेन आय। आई है। उठे ला बू न बो राजा बणोड़ो न बोलियो के इने बांध देवो। धके लड़की ने बांध दी, लारे इने बांध दियो। हो, हो। हमें बू बाने बांध दिया दोनों ने। दोनों ने बांध दिया। एन बू बे तो ले घोड़े सवार है, एन पाछा आय। आई गए है। आन आपरा भाई आसण माथे बिराजे नी। जठे बिराजे। जठे बिराज। बे तो राजा बणगा पछे। हाँ सा। जादू रो ताबीज फेरड़ो। हाँ। हमें बू राजा बणियोड़ा हेंग परजा ने ठा थोड़ी के भाई ये राजा है को भाई है। कोने। अड़ने काई करे बू, बिन राजा रो लड़को गियोड़ो आपरे नानाणे। नांदे रे। बो नानाणे घरे आवे। आवे सा। बो घरे आवे बू न बो एकदम आंधी भगवान छोड़े जको बाईज। आई है हागेड़ी। केवत में के मारणे बीच तारणे बतो वे। बतो। तो बू आंधी आई तो बाई I, घोड़ो बू बिने गुफा रे मांय बड़नो हरू है। हेगो है। डटोळ आयो, हाँ। भाकर कना कर नीरता। वाह। घोड़ो उठे बड़े गयो। बो लड़को बू हेठो उतरियो। उतरियो। हेठो उतरन देखे, धके के रे, ओ रे, म्हारा पिताजी। पिताजी। जण कियो आपने अठे कुण लाया है? अठे कुण लाया के? हाँ। के मने तो कीं ध्यान है को। कोनी पतो। पतो कोनी। हाँ। के जणा, के जणा काई थूं बाण हाथे, म्हारे भाई रे हाथे रहता नी कोई एक दो हाजरियो परजा। हाँ, हाँ। बुने पतो लगा ना, पछ पाछो आव। हाँ। हैं के पछ पाछो। अच्छा। धके जावे बू न बा लड़की बंदियोड़ी। बंदियोड़ी। है के वो राजा रो लड़को देखियो रे, लड़की ने अठे इतनी खूबसूरत फूटरी। ओहो। इने अठे कुण बांधी है? कुण बांधी? जान लड़की ने बू पूछ्यो तो हो कोनी। हाँ। एन बो राजा रो लड़को खोल दीवी। तो बा तो बू जादूगरी बेटी खुद ही। हाँ, बा तो गायब है। हेगी है। गायब हुई, लड़को कियो रे, लड़की गी कठीने? ओहो, गी कठे? आ काई बलाई है? हाँ। तो कियो पिताजी, हेवो न मती, अठे कोई जादूगरी बात है। है। है के जादूगरी बात है। हाँ। जणा मांड बात वो पिताजी बताई। बताई। के बेटा एड़ो जादूगर आयो। हाँ। एने मने बणाई दियो जादूगर। हाँ। आप बणे राजा। बणगा है। बणगा तो अपणो भाई है नी, म्हारो छोटकियो भाई। हाँ सा। बो के इने हाथे हाथे आयो। वो जादूगर तो मरियोड़ो पड़ियो बापड़ो के। हाँ सा। के जणे हेवो न मती, वो काको कीं कर रे दियो। है के छोटकिया बन्ना कीं कर दियो। हाँ। तो वो संतरी मंत्री वे हाथे जकां जान पूछ्यो, पूछ्यो। वो लड़को, हाँ सा। के बात तो बताए तो हाथ काट दूंला। हाँ सा। जीभ बताए जीभ काट दूंला। काट दूंला। आंख हानी दे दी तो मैं आंख्यां फोड़ाय देऊंला। मने बात बताओ ए जोड़ी। है जी, बताओ। ओ काई धोखो है, म्हारा पिताजी कीकर भिखेरी या है? मैं पिताजी ने ओळखूं कोनी। हाँ सा। एन म्हारा पिताजी जेड़ा राजा बणेड़ा बैठा। बैठा। पण म्हारा पिताजी बे है के। हाँ सा। जण बे संतरी मंत्री बे मांड बात बताई। बताई। के भाई आ बात हुई है। के जणा, के जणा काई वो ताबीज फेरियो। फेरियो है। जण बे राजा बण गया। तो लड़को जान कियो पिताजी चिंता मती करजो। करजो। थे अठे रेजो गुफा में, यूं थाने मार देला बो। हाँ सा। मैं जान मुंडो बांध दियोड़ो। हाँ। एन मैं नींद में हुतो रे जण ताबीज तोड़ देऊं। है के जण मैं तोड़ मेली आऊं ताबीज, थाने पाछा राजा बण वाह। जाओ। हमें बू बे उठे नींद रे मांई बो काको हुतो। हुतो। मेलां रे मांई। हाँ। लड़को धम धम करतो मुंडो बांध ऊपर चढ़ियो। चढ़ियो है। ऊपर चढ़ियो ने सुख भर नींद रे मांई हुता कंवर सा। ओहो, भरी नींद में। भर नींद में हुता, वो तो दौड़ न तोड़ दियो। ताबीज तोड़ियो। हाँ सा। एन वो हगे ही बणगो काको पाछो। पाछो। एन बे उठ राजा बण गया है। बे तो नींद में हुता न वो घोड़ो दपटायो, नाटो सीधो जो ले बाप ने। हाँ सा। एन पाछो आसण में लान बिराज गया है। बिराजियो न वो काई कियो पिताजी विन लड़का रा के हाका मती करो, नी तो मारणो, नी काटणो, नी बाढ़णो। हाँ सा। मारो आंतरो बू। आंतरो। हगळा एक हिरका थोड़ी वे। कोनी वे। हगळा एक हिरका वे धरती कीकर रेवे। ओहो। तो कियो इने जेल में बंद कर रे। बंद कर दो। थारा काका ने जेल में बंद कर दे। हाँ सा। हमें ले जान बू जेल में बंद कर रे दियो। जेल में बंद करियो, बू बुड़ने लड़की ने छड़े ने उतरे। उतरे है। बा जादू री बू सेना बणावे तो बाई। बणावे है मैं। बा हमलो करे राजा ने मारने वास्ते मेले। ओहो, वाह। बा सेना आवे बू आधो गांव खत्म कर रे दियो है। लड़को जावे न देखे वी लड़की ने, बा सेना आपरी पाछी ले जावे। सेना ने पाछी घेर दे। हाँ। के भाई वो लड़को आयगो, मने बचाई। बचाई है। तो वो लड़को के ऊभी रे लड़की, थने मैं बात कहूँ, तू हुण। हाँ सा। तू किन माथे हमलो करियो है? बा तो हुणे कोनी, बा तो के मैं राजा ने मारूं। मारूं। मैं राजा ने मारूं। वो मन में होच्यो रे, आज दो दो दिन ही आपां पाछी मेलां सेना ने, ओ गांव खत्म कर रे देवो। खत्म कर दे गांव, के लड़की इतनी सेना ले लेन आवे। हाँ। के जण वो पिताजी बोलियो। बोलिया। क्यो रे बेटा? के हाँ। के अपारे कन ताबीत है नी। है। जको नी थारा काका ने पेराई दे। पेराई दे। हे काका ने पेराई दे। लड़को कियो काका ने पेराई दां। हाँ। ए राजा बण जाई। आपां हाल पाछा भाकर पाड़िया बेई जावां। हाँ। जको इने अपने आप खत्म कर दे। सेना प्रजा गांव ने हेंगा ने कह देवां। हाँ। के राजा माथे हमलो वे थे आडा मती फिरजो। फिरजो मती। हैं, के राजा माथे हमलो वे नी तो कोई आडा मती फिरजो। हमें बो ताबीत फेरायो, उठे जेल में हूतो वो नींद में। हाँ सा। बो भतीजो फेरान आयो। हाँ। एन राजा बण गया है। जेल आडो खुलियो न बो नींद उठ्यो रे के कोई सपनो आयो है, हाँ, कोई राजा बणियोड़ो हूँ। हाँ, कांई बात हुई? बात कांई? हुई है। बो आन हगे ही राजा बणियोड़ो न आसण माथे बिराज गया है। आसण माथे बिराजियो बो न अड़ने बो कांई करे, हमलो लेन आवे बा लड़की। आवे है। बा लड़की लेन आवे न बू एक दो संतरी मंत्री बीने आ जकने कह्यो, राजा साहब रे बध कर रे। दूजा ने किनी घाव मती घाल दो, राजा साहब री घांटी उड़ाई दो। उड़ाई दो। बू थोड़ी करी न कोई घणी करी, बस राजा साहब ने बीने मार दिया है। बीने मारियो, हाँ। तो बे राजा साहब तो अपने आप ही राजा साहब ही जा बीने भाई मोटोड़ा तो। हाँ। ठा पड़ी क्यों बे खत्म है। है। एन बा लड़की ने जान बो लड़को पूछे। पूछे। के लड़की तू किने मारनी चावे? चावे है। के मैं राजा ने मार। मैं राजा ने मार दियो ने, भले राजा थारे हाथे कीकर? है। जण कियो असली राजा तो ए है। ए है। बे जादूगर है, थारे पिताजी राजा बणायोड़ा है। हाँ, ए नकली है। ए नकली, इमें झूठी बात वे, हाँ। तो तू ताबीत जान देख ले मारे काका रे फेरने। देख ले। लड़की जान देख और हाच माच वो जादू रो ताबीत फेरने। फेरने। जण कियो रे भला भगवान, मैं कितो ही मानखो खपाई दियो बा लड़की कियो। एन वास्ता में राजा है। ए है। मारा पिताजी ने खुद ने मरावणी चावता। हाँ सा। एक पाड़ बांधेड़ी थने, हाँ। अड़ने बांधेड़ा मारा पिताजी। पिताजी ने। जण थाने मैं खोलिया। खोलिया। जण थे तो गायब है। मारा पिताजी मने मारन बात बताई। हाँ सा। जण वो दुष्टी तो मारो काको है। हो। हाँ। जण कियो हमें थारे आगे लारे, के मारे तो कोई आगे है न कोई लारे है। लारे है। के जण तू तो जादू जाणे। जाणे। के मैं ज्यूं जीते जादू करूं न कोई टूणा न कोई टोटका। ओ, मैं छोड़ दूं। छोड़ दूं। हाँ। जण कियो मारे साथ में ब्याव कर लो। कर लो। तो कियो ब्याव कर लो, करूं क्यों कोनी? हाँ। भाई मारे पिताजी री जान बचाई तू। बचाई। एन मैं साथ में ब्याव कर लेऊं। हमें बू आची तरह बढ़िया ब्याव कर लियो, बू आची तरह ब्याव करियो। करियो से। ए धूमधाम हूँ राजा साहब बा लड़की एन बो लड़को जावे। जावे। जावे ने राणिया ने केवाड़ियो के थारो कंवर पनीज ना आया है। हमें राणिया बू शेर ने भेळो करियो, गावती बजावती बैंड बाजा ला। बंदाया। आची तरह बंदा। हाँ सा। एन घर में लिया है। तो लड़को बू इतो हमजण हो जण बाप री जान बचाई दी। बचाई से। ए नी जण पिताजी खत्म है जाता। जण बे राजा साहब आन मांडन बात कीवी हगली राणिया ने। हाँ सा। के एड़ो को भाई धोखो कर दियो है। भाई भाई में धोखो कदे नी करनो चाहिए। हाँ, हाँ। करी धोखो तो आप में ही पड़ी। पड़ी। हाँ सा। तो बू एड़ो धोखो करियो जण आप खुद कड़िया आणी खोदिया, नी गोडा आणी खोदी। कड़िया आणी पड़िया। कड़िया आणी पड़े। तो भगवान बाने लेन लंबा। गया। तो बू अटे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ो लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल में तो आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।